ई करो ए का हो भाई ये का कइले हो खत नहीं खा ले बनी नीचे उतर थाक भी हो थाक गए ससुर का 4 गो टांगरी बा अब बाप का 2 गो टांगरी अब बाप के ध्यान न रखतवा हैं तेल ना करे के तार गोड़ हाथ नहीं के तार त हाथ बा तार गोड़ बा ओकर 4 गो टांग ओकर खाली का टांगा नहीं बा हमार कारे तार त हाथो बा टंगरियो बा एकर का बा एकर खाली गोड़ बा मार अब के मुंह फाट फूट जाइए भाई ना सोने चौतले उतर एकर काहे उतारी नीचे हो नीचे उतर अरे उतर यार कहीं कहा तो कि 4 गो टांग अब उल्टू फुटू बतिए बा तू मार दे फाड़ दी मुंह पे तो चल का हवा तू चल बताओ कहा तो कि 4 गो टांग बा है बाप का बीड़ी मत हाथ गोड़ बा एको कबो तेले ना लगावेला हैं अरे ए का बाजी का गल रे हमरे के मालूम नहीं के कहाँ मालूम नहीं कहता ओके गोहरा और कह दे घरे रखे हैं अच्छा बकरी का पूरा टांग के लेके जाता ससुरा जना था कि डोली में लेके जाता ओके अरे बाबू जी के कहते न उनकर फालतू काम रहला जी में का ओके भेजत थी सब देने ओके भेजत थी जल्दी हां जाए ओके मैं कुल देख कौन जन सुखल ओके करवा दे वो सुखल आई उठा ठीक बा जाए जाए भेज जाए भेजत है यहाँ हां और ज्यादा बचर बचर मत करिए वो उससे अच्छा ठीक बा हाँ जल्दी भेजत है यहाँ का लागे तन तनी बात खाती लेके बड़ा कर करे जाने नहीं कि सीधावा बाणन एकदम से तब वो उनकरे बात के लेके फेरा में रहे नहीं एनी टाइम हालाई कुल परेशान एकदम कह के अरे ए कहाँ घूमत हवे रे रेस में हैं फोड़ दे तोर मुंहवा बहिने जो गोरा ओरा लेके आओ सर देना जो मारी के तो सब खराब कर देला फोर हम कहता सुन यहाँ सुन है सुन कहाँ घूमत हवे रे तब से यहाँ सुन अरे रुको जब ना तब मारते रहला जब हम बता दे जब तो हुर दे वही में जो जल्दी तुम परेशान के तब मार मार के फेंकवा दे कुल खून सुन में एकदम से दिमाग होश में का जोश में लिया देला कुल बकरी के उलाट देला तब से चिल्लाती ओकर ना पता तब से हगत थे बकरियो ओके ओकर ओदा लोदा कुल सही कर देला कि का कर देला एकदम हैं एकदम से दिमाग खराब तन तनी बात खाती लागे नहीं जे टेंशन में पड़े अभी तक ले अइलन ना बाजू कोनी भेजत नहीं अभी तक ले भेजलन ना का हो भौजी आगो नहीं का हाल बा अरे उनके समझाओ ना हो आ का बोल देनी बाबूजी के लावनी चरपट उनको माथा खराब होई हम कहियो हाथ तो भांज दे का हो गइल बा जब ना तब देखो बकरी चरा के लेके आई अच्छा है छोड़ी हटाई चली ले चली गरमा तला हमको गरियावत ला उल्टा सीधा बोलत रहन हाइली ले चली ले घर सही ने 4 डंडा लगा देला ली हाइले चली घर खाना बनाए के बाटे अभी ले बनल नहीं है का हो मने जाई तब न बनी चली हम आओ तनी चली ये कि खाना ना बन गेल है अभी ये बन जाता है ऐजा कर है ऐजा का बैठल हवे तो का कहानी है गोरा ले अब ऐजा का बैठल हवे हैं लियाइल बनी का लियाइल बटाई 4 गो है ये लियाल हवे हैं 4 गो सुखले रहला बाकी सब बहुत रहला सुअर मतिन मटाल 4 गो ये लियाल हवे हैं 4 गो रहला तो 4 गो रहल रे 4 गो रहला ढेर माने कि 4 गो देली है भौजी 4 गो रहल हैं 4 गो रहल तू बार बार पिटैले वाला कामे कर ले 4 गो पिटैले करल खो को डेली काहे पिटाले रे हैं बताओ के दिमाग ना है सुअर मट्टी मटाल बा 2 गो गोहरा लेके 3 गो जागरता होता है बाजी का भइल काहे बोलत नहीं तू ई करे तू 2 गो ढगरे ले लेके चलिए लिखा बबुआ जी लेके गई नहीं है बबुआ जी देखली ना 4 गो लिया ल बबुआ जी तो बबुए के भरोसे रहे लुकुल करे तो इनके बबुए के भरोसे जी ले बुकुल हां बोले लगिन तन तनी बात खाती एकदम तनी तनी बात रे हां तो का हो गइल भाई से तारा है तना हगले अरे 4 गो लेके घुमत तो 4 गो गोहरा लिए ले का होई रे 4 गो में हैं तो का होई खाना न बनावे के बा तनी में खाना पकी कौड़ा से कौड़ा खातिर धुआं करबो कुल के भैंस खातिर धुआं करबो कुल हैं
तोरा दिमाग बा तोरा 4 गो में खाना पकी कि हम कौड़ा में जाने कि रोवो के लागी हम कौड़ा में सुन गई कि आगी तापी कि भैंस के देखी कि भैंस के धुआं करी तो उनके दिमाग में का होता रे छोड़ी जाए दी जो लेके आइल बन न तो रोवा के दे दे हम बनाओ सही जो बनाओ ठंडी में मुंह मारब और सही भैंस गोरू के मच्छर काटे दे बनाओ में खाना भइल बाटू तो लोगन एकदम दिमाग डिस्टर्ब कई के हैं ए हट बाबा जी ए यही रहन से इतना बोली सुनतानी हां जा जा के सुत गइल बानी आज तो जल्दी घरे आई बकर ले यही से मार खातनी है बकर लेके घरे आई सुत मत तूने हुन खा जा हां त आवतनी बाबूजी पीछवा से आ जल्दी छोटका का एकदम दिमाग खराब हो गया ये ओकर कपड़ावा छूट गला कारे उठैबो ना कैला ओकर हाँ? अरे ई त अरे उठ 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 एजा का सुतल रे करे दिन रात तू मार खाते तोरे ना शर्म बा ना रे हैं तू करे केतना पिटा थोरे रे लात बेसरावा हैं तोरे बुद्धिए ना खुलत के रे हैं बुद्धि में का भइल बा बुद्धि में कर खोल दे तोर खोपड़िया घप तने डाल के गोदिया मुंह में कर तोर बुद्धिया का चल गई रे डेली पिटा डेली पिटा थवे करे तोर बुद्धि एकदम से भरबस हो गई का रे हैं बतावा ए जे उलट गला कछुआ मत हम कहती कपड़वा छोड़ के गला का हैं चल पूरा चप्पल देख जो पिटेलो में तो हे साला भेली लगा आता तने हुनको रे त कह सकला के करा के कह दी रे हैं हमारे के खाली कहत रहा तोरी मती नु मांग मेहरारू मती झाड़ के चला थका हैं बतावा ओए जो उलट गला साफ जना त ढामिन मती सुतल है पीट के पिटिया लाल कह दे 2 मिनट में। नमस्कार प्रणाम भैया हम रंजन प्यारे आप सब लोग के पैर छू के प्रणाम करते हैं हम हमारे से कोनो त्रुटि जी तो करे के क्षमा करब लो भैया। नमस्ते प्रणाम भैया जो भी गलती हो भैया ये बूढ़ आदमी के माफ करिए अभी दाँत तो जमल झरल ना अभी जवाने जेठ आदमी है जो कहिए नहीं आज कहिए। नमस्कार प्रणाम हमने आज आप सब भोजपुरिया समाज के गोड़ छुके गोड़ लातनी और हमरा के आशीर्वाद देम जे जौन भी वीडियो में गलती भइल ओकर खातिर माफी चाहतनी। ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करम जा लाइक करम जा कमेंट में बताई जा कि वीडियो कैसन लागल और एमे गलती भइल हो हमनी के ओकरा खातिर माफी मांगत चाहतनी। अब यही जैसे दी जे विदाई अगले वीडियो में फिर से मिलल जाई। जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज।